राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ की। राम राम। बेबे, आज बड्डी ग्यारस आवला अर विष्णु भगवान की पूजा करी जा। इसमें विष्णु भगवान तै या ग्यारस माता प्रकट हुई थी, तो बाहण इसके बारे में कहाणी सुणाओगी, मेरी बाहण, सुणियो। आवला ग्यारस की कहाणी। हाँ, आज बेबे आवला ग्यारस सै। बेबे, एक राजा था, बहुत पहले की बात सै, जब तो खूब सोने चांदी होया करते। अर तब दोनों बीर मर्द ग्यारस के व्रत करया करते। अर ग्यारस नै सवा मण सोने के आंवले बांट कै नै अर जब अपणा व्रत खोल्या करते। अर तै उनका सब क्यां के ठाठ थे, राजा महाराजा का क्यां का तोड़ा था। उसके पांच बेटे थे। तै बड्डी बहू आगी, बहू बेबे पड़ोसण्यां नै सिखा दी। अर बोली, काए न्यू तो सारे राज नै खाली कर देंगे ये तो थारे नै। अर ये तो सवा मण बता रोज ग्यारस आ जा है, सवा मण बांटैं सैं सोने के आंवले। तो बोली के माँ, बोल्या, माँ जी, आप सै ना चांदी के बांट लिया करो। तो वाली बोली, ले बेटी, मैं तो चांदी के बांट ल्यूंगी। हाँ। आगी दूसरी बहू, वा तो पड़ोसणां का तो यो ए काम होया करै, फेर सिखा दी। वा बोली के माँ जी, आप तांबे के बांट लिया करो। न्यू बोली, कोई बात ना बेटी, मैं तो तांबे के बांट ल्यूंगी। तांबे के बांटण लाग गी। आगी चौथी बहू, बोली, माँ, अक तांबे के, इसके पीतळ के बांट लिया करो, तांबा तो घणा ए महंगा सै। अर तब बोली, ले बेटी, तम राजी ना सो ना, अर तम तो तांबे के, उसके पीतळ के बांट ल्यूंगी। लाग गी बांटण। आगी बेबे आगली बहू तो बोली के देखे, वा बोली के माँ, तम पीतळ के नहीं, माटी के बांट लिया करो। बोली, माटी के बांटण लाग गी। आगी पांचवी बहू, बोली के देखे, चाहे कितनी माटी ले ले, तू तो रोज रोज ले सै अर इस माटी नै बणा दे सै अर मैं कोन्या बांटण दूं। तो जी वे दुखी होकर नै अर घर तै लिकड़ लिए। तो जड़ में एक जंगल था, उड़ै जाकै नै बेचारे रहण लाग गए। इब उननै नेम था, अगला दिन इतना बस सवा मण सोने के आंवले नहीं बांट लें, तो वे व्रत नहीं खोलैं। तो उननै तो भूखे पड़्यां नै सात दिन हो गए। तो भगवान नै सोची, अक आज जै इनका सत मैं नहीं राखूंगा, तो दुनिया मन्नै क्यूं पूजैगी? मन्नै तो आगै को बूझै ए कोन्या। तो जी वो अपणे भगवान सपने में आए अर बोले के राजा, खाणा क्यूं ना खाता? बोल्या के मन्नै तो आंवल्यां का नेम सै अर मैं तो आंवले मिलैं ना, अर इतना बांटूं ना तो खाऊं ना। बोल्या के उठ के देख, बाहर जाके देख, सोने के आंवले का तो तेरा बाहरणै पेड़ लाग रहा है। हाँ। अर सारे वे राज्य महाराजां आले ठाठ हो रहे हैं। जाकै नै देखै तो उनकै तो फेर ठाठ हो रहे। अर जी उसनै तो बांट कै सवा मण आंवले अर उननै तो खाणा वाणा खा लिया अर उनकै तो सब क्यां के ठाठ हो गए। इब बहू बेट्यां कै अन्नदाता मतलब इतना ना खुश हो गया, उन तै खाण नै ना रहे दाणे भी। अर तै सब कहण लाग गए, वे एक न्यू करैं के म्हारै तो म्हारी सासू ए बढ़िया थी, छोरे कहवैं म्हारा बाप बढ़िया था, कदे कदे आंवले बट्या करते सोने के। तो प्रजा नै कही, अक तम न्यू करो, एक इस जंगल में है ना, एक आंवलिया सेठ सै, राजा सै, अर तम उसकै धोरै चले जाओ, जै कुछ मदद कर दे तै। तो वे चाल पड़े, बहू बेटे सारे। तो वा छात पै खड़ी देखै थी, उसकी माँ छात पै चढ़ रही थी। तो राजा ताईं बोली, अक तेरे बहू बेटा आवैं सैं, our new करिए, इननै काम पै तो रख लियो, अर इन तै काम तो लियो थोड़ा, अर इन तै रपिये दियो घणे। अर तब वे तो लाग गए जी काम तो करैं थोड़ा अर रपिये मिलैं, मजदूरी मिलैं छकमा। तब बोले, काए यो तो राजा बहुत बढ़िया, काम तो कुछ भी ना करवांता, रपिये इतने दे सै। अर तै वा तो एक दिन वा बोली, उसनै सोची कि इसकै तो हम पिछाण में ना आए इनकै तै। आए बेटी, बोल्या, मेरा सिर धो देगी? हाँ, बोल्या, धो दूंगी माँ जी। सिर धोवण लाग गी अर तै सिर धोवै अर रोवै। न्यू बोली, काए सिर धोवै है तो रोवै क्यूं है? न्यू बोली कि मेरी सासू कै भी इसा ए मस्सा था अर वा भी न्यूए सोने के आंवले बांट्या करती, अर हमनै तो है ना घर तै काढ दी अर म्हारै तो कुछ भी ना रह्या। अर तो सासू बोली, ए बेटी, मैं सूं थारी सासू अर यो थारा सुसरा सै। अर तड़के का भूल्या अर सांझ का घरां आ जा ना, तो उसनै भूल्या नहीं कह्या करैं हैं। ठीक सै, कोई बात ना, तमनै गलती करी। जी वे तो फेर सारी सासू बहू व्रत करण लाग गी। अर इब एक दूसरी नै न्यू कहवै, "ए सासू, ए माँ जी, मैं तो बहुत बुरी आई, मन्नै तेरे सोना ना बाटण दिया।" दूसरी कहवै, "चांदी ना छूटी।" तीसरी कहवै, "तांबा ना छूट्या।" चौथी कहवै, "मेरे तो पीतळ भी ना छूट्या।" फेर पांचवी नै बोली, "ए तम तो सारी सही थी, थारे तो कुछ तो छूट गया था, मन्नै देखो, सब तै निरभाग तो मैं सूं जो मेरे तो माटी भी ना छूटी।" अर तो जीजी सारी सासू बहू व्रत करण लाग्गी, सब क्याहें के ठाठ हो गए। जिसी ग्यास माता उनकै आई, इसी सबकै हो। और जीजी कहते सुणते हुंकारा भरते कि हे ग्यास माता, सबकै सब क्याहें के ठाठ करियो।